ला युहताज जिन्हानू होया फ़कर तिन्हानू सारा हो। नज़र जिन्हां दी किमिया होवे ओ क्यों मारन पारा हो। दोस्त जिन्हां दा हाज़ुर होवे दुश्मन लैण नवारा हो। मैं कुर्बान तिन्हां तू बाहू जिन्हां मिलिया नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुहारा हो। तर्जुमो, अए दरवेश जन खे ला युहताज जो मक़ाम हासिल थी वियो, उन्हनि खे समूरो फ़क़र हासिल थी वियो, उहे आरिफ़ थिया। जन आरिफ़नि जी नज़र कीमिया थी वई, तन खे पारा जो कुश्तो बनाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे। जन आरिफ़नि सां हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन गॾु ऐं हाज़ुर आहिनि, तन ते दुश्मन खे वार करण जो मौक़ो ई नथो मिली सघे। ऐं बाहू उन्हनि तां क़ुर्बान थियां जन खे हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो दीदार नसीब थियो।